जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामता प्रसाद जी की कथा। हाँ, अब आप तो सब जाने बूझे सज्जन हो, बड़े बड़े प्रवक्ता मन आथे अउ रात दिन ओकर दर्शन करत हव, माता चंद्रहासिनी के, नाथल दाई के। कइसे? अउ ओकर ले बड़े अउ कोई पुण्य के बात हे गा? ये धरती में जनम ले हो ते सबले बड़े पुण्य के बात। काबर? ओकरे नगरी हे चंद्रहासिनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ माता विराजमान हो हे, अउ उहाँ ते जनम ले हो त तोर नानमुन सौभाग्य हे। ये जतका हो सब देवता हो, तुमन देवी, ओमन देवता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब व्यवहार ल अच्छा बना के रख, लक्ष्मी बन के रहो। कइसे? अपन अपन घर के सब लक्ष्मी हो। अब मुड़ी ला डोला पथरा हो, सुकुरदुम हो जाथे, कोन ला लक्ष्मी कथे बहिनी, मोर तो अंते नाम हे कहाथे मन। कइसे? अपन अपन घर के सब लक्ष्मी हो, हरो नी? कइसे? अइसे करो न वो, उहाँ नी सुनाथे मोला। अउ कई ठन ल मुड़ी ल हलाबे त समझ आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ शादी हो गे हो त कलश नी राखे रहिस हो। ससुराल में राखथे नी कलश, ले बेटी ल उंडा दे कहे। जीवन में एके घांव शादी हो के आबे त, अउ वह 17 झन ल बनात रबे त उंडाते थोरे रबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आई ओकर घर बहू आहे बहिनी, वो देथे ते पुरथे रे, वो 1 रुपया देती ते पुर जाही। नानमुन बात हे। अरे शादी हो का, भाई बंध ला छोड़ के आगे, माता पिता ला छोड़ के आए, पूरा गांव भर के नाता रिश्ता ला तोड़ के आगे, अउ ससुराल में तोर नाम नी चली त कोनो मतलब हे? तोर शादी हो काहे से? कइसे? त कर्म ल अच्छा बना के रखो, बहू बेटी मन सुमति ल बना के रखो। अउ जेकर घर में सुमति रथे, ओकरे घर में तो लक्ष्मी के निवास होथे ना। तग सुमति बन के रहा, परिवार ला माताच मन आगे बढ़ाथे, घर ला, संपत्ति ला। अब वो कहीं बिगड़ गे नहीं, त वो दिया बरइया तको नहीं राखे हो। उही आगे बढ़इया ए, अउ उही हा खंडहर करइया ए। देखा, त माता मन लक्ष्मी बन के रहो, कर्म ल अच्छा बना के रख, दरिद्री धन ल मत अपना। गौ धन, गज धन, बाज धन अउ रत्न धन खदान, सबसे बड़े संतोष धन, सब धन धूरि समान। मन में संतोष राखव, अउ जो प्राप्त हे उही पर्याप्त हे रे भाई। जो हमर भाग में हे ना, जेमे दिनचर्या चलत हे, उही हमर पर्याप्त हे। अउ जादा का आशा नहीं, वो माता देबे करही तोला। आजकल लालच में पूजा करथन हमन, लक्ष्मी जी के भी पूजा आय रहिस, जय लक्ष्मी माता, सोना चांदी आ जाता, नी आ। लालच में करबे तोर ददा ला। परोपकार करना सीखो, काकरो सहयोग करना सीखो, निसहाय तेला उठाए बर सीखो। लक्ष्मी का काम हे? वो तो पालन करना हे, हे नी? तो माता मन कर्म ल अच्छा बना के रखो, नान नान चीज बर हाथ ल खराब मत करो रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तागा। अपन अपन घर के सब लक्ष्मी हो। हाँ, कई झन तो चोट्टी चोट्टी। हमर गांव मन तुमन ला नहीं कहंव दाई हो, तुमन सुकुरदुम हो जात हो। अई हमरे गांव आए, हमिन चोट्टी कथे दाई कही। हाँ, हमर गांव मन कहत। घर वाला फुल पेंट ल हेर के टांग दिस नी, त 500 गायब। कहाँ हे रे, मैं 500 कथे, मैं नहीं जाना तो लंदरा पंदरा। त चोट्टी नहीं होत काहे हो? कई झन सुकुरदुम हो गे, मैं तो देवारी बर हेरे रहे हंव। ये कइसे वह जेठौनी के बात गोठियात हे के? हव, जेमन शक ले हो जथे ने, मैं समझ जथों, बस एकांत कर डारे हे के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मुंह कान ला तोप के हाँसत हे, मतलब समझ जब उसने करे हो। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की। तो चलो ताली बजा के भजन, आगे कथा प्रसंग, मन आनंद हो जाए, आप मन लक्ष्मी बन जाओ, ये मन नारायण बन जाए, तहन कथा म चकाचक मजा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। श्याम सुखदाई मोर हलधर के भाई, भजना बिना बेड़ा पार नहीं होए भैया, भजना बिना बेड़ा पार नहीं होवे ना। सबला ताली बजाना हे। हाँ, वो गोपाल भगवान घलोक पहुंचे, ओला खुश नहीं करबे त कइसे कथा चलही ददा? हरि कीर्तन ह तो करे, सबला ताली बजाना हे। श्याम सुखदाई मोर हलधर के भाई, भजना बिना बेड़ा पार नहीं होए भैया, भजना बिना बेड़ा पार नहीं होवे ना। श्याम सुखदाई मोर हलधर एक देश रहय, हाँ, वो गांव के नाम वास्कल। अब वास्कल गांव में एक बिंदुक नाम के ब्राह्मण निवास करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मण के नाम बिंदुक हे, अउ माता के नाम चंचला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मण घर जरूर जनम लीस, लेकिन वो वेद पुराण के कथा भागवत नी पढ़िस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। न भगवान के पूजा पाठ करे, न वेद पुराण अध्ययन करे। ब्राह्मण घर जरूर जनम लीस, लेकिन कइसे होगे दादा? नंबर 1 जुआरी शराबी, नंबर 1 जुआरी शराबी, पर नारी गामी अत्याचारी, पर नारी गामी अत्याचारी, अत्याचारी। नंबर 1 जुआरी शराबी। नंबर 1 जुआरी शराबी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ब्राह्मण घर जरूर जनम धरिस, लेकिन वेद पुराण कथा भागवत नी जानिस हो। ता जुआरी शराबी पर नारी गामी होगे। ब्राह्मणी बड़ा कर्मकांडी रिहिस गा, चंचुला माता। रात दिन भगवान के आराधना करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अब ये रात दिन शराब पी के मारे ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की। आधा रात के आय, नारी धर्म हे, पहिली पति ल भोजन कराव, तेकर बाद आप मन ल भोजन पाना हे। नारी बर एके ठन धरम, एक ही धरम। अब ये का व्रत नेमा, काय बचन मन, पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। कइसे? गोड़ हाथ लगड़े कराव का? ददा मन के चरण सेवा करना धर्म हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता के अनेक रूप हे ना, कइसे? हाँ, भोजन परसत हे त महतारी के स्वरूप होगे। वो शादी होके आगे त वो नारीच नहीं हे, अतका समझ जा। एक ठन भजन चलत रथे। ता, का तोला मानव दाई, का तोला चलथे नी, त माता तो कबे का, लेकिन ओकर रूप बदलत रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बिहनिया ले अंगना द्वार बहारत हे, पानी भरत हे, ग्वालिन के रूप हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भोजन पकात हे त महतारी के रूप, भोजन परसत हे ना, त भोजन करात हे त महतारी हे, समझ जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छन छन में ओकर रूप बदलत रथे। जब पति के चरण सेवा करे बर वो बिस्तर में बइठ गे ना, हाँ, ओतकी जुवान पत्नी भई, आजकल जे जान डरही त, हाँ, गृहस्थ जीवन में कोई झंझटे नहीं होय। हाँ, आजकल हमन बोले चाले में तो सब जीवन ल बिगाड़त हन। कइसे? हाँ, कतको जुवान होय, अरे अइसे कर, अरे या, वो तोर जीवन संगनी हे, देवी के बटोर हे, ओला अरे अरे संबोधन करबे त अच्छा बात हे का? दूसरा सन बने गोठियाथस, अउ जे जीवन संगनी तेला अरे अरे कबे त बनही का? इही में, हाँ, पति अउ पत्नी में प्रेम खटास होगे, हे नी, जीवन बर्बाद हो जाथे। सुमति ल बना के रखव। पत्नी हे त तोर अर्धांगिनी हे, ओला कइसे संबोधन करना हे तेला न हम नी जाने, त गृहस्थ जीवन में आनंद कइसे हे? कइसे? सीता जी का कहा राम ला? सुनत हव करुणा निधान, देख, ये प्राइवेट नाम धर रिहिस सीता जी हा राम जी ला। अब ये नाम ला देने वाली कोन हे? इही गौरी माता। जब सीता जी पूजा करिस भगवान ला पाए बर ना, मन जाहि राचौ मिलहि सो वर, सहज सुंदर सांवरो, करुणा निधान सुजान शील, स्नेह जानत राउरो। यहि भांति गौरी असीस सुन सिया, सहित हिय हरषित अली। तुलसी भवानी पूज्य पुनि पुनि, मुदित मन मंदिर चली। जानि गौरी अनुकूल सियहि हरषन जाहि कही, मंजुल मंगल मूल बाम अंग फड़कन लगे। कइसे? करुणा निधान, हे नी? करुणा निधान सुजान शीला। त ये नाम ला देने वाली कोन हे? सीता जी ला। राम के नाम करुणा निधान रख दिस। कोन हे? सीता जी। सुनत हव करुणा निधान। अउ राम जी का कहा सीता जी ला? सीता नी कहा त काय कहा? सुनत हस प्रिया? देख, ये प्राइवेट नाम, सीता जी ला प्रिया कहा हे, अउ सीता जी राम जी ला करुणा निधान कहा हे। अउ तुमन ला कथे प्रिया, ददा मन कथे प्रिय, प्रेमेच नहीं हे त काला प्रिया कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता न तुमन करुणा निधान कहा। कइसे? कहाँ गे रे? रात दिन एती तेती या। कई झन प्राइवेट नांव धरे धरे हे, कई प्रकार के, हे नी? त भाई पति ला संबोधन करना हे तो देवता के बरोबर, अउ पत्नी ला संबोधन करना हे तो ओला देवी बरोबर, तब जीवन में आनंद आही, पति अउ पत्नी में प्रेम होही। त गा, जय हो जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। जय हो जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे।